ਹੀ ਮਰ ਗਈ ਸੀ। ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਦੱਸਦੀ ਆ ਆਦੇ ਤੋੜਾ ਇਹ ਹਾਰ ਮੇਰਾ ਪੁੱਤ ਜਿਉਂਦਾ ਕਿਵੇਂ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ? ਮੈਨੂੰ ਕੁਝ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆ ਰਿਹਾ। सनी मम्मी जी ठीक कह रहे ने ये अपना पुनर्जन्म है। मैनू नानी जी ने भी दस्या सी ये लोग पिछले जन्म तो ही साडे प्यार पीछे पए आ। ਪੁਨਰਜਨਮ ਹੀ ਸਹੀ ਮੇਰੇ ਘਰ ਦਾ ਹੈ। पहले उन्होंने आगे ना मैं सब कुछ सुन लिया। अपना मीत आ गया। अपना छठा मेर आ गया। छठे बापू ने सा और किसी ने तेरी हवा बन में तकिया। अब फिर कर दुश्मन का सादा भी बना दूं। ਮੈਂ ਪੁੱਤ ਖੂਨ ਖਰਾਬ